ब्रेकिंग न्यूज़ आया सां शेयर कयूं पिया। सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां वर्ल्ड बैंक के कंट्री डायरेक्टर नाजिब बिन हासिन के वफ़द सां गॾु मुलाक़ात थी है। वॾे वज़ीर सां सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण सरदार शाह याम खान शोरो सलाहकार मंजूर वसाणे ॿिया गॾु हुआ। इजलास में आलमी बैंक के पोर्टफोलियो जो जायज़ो वरितो वियो त मेहमान पारां इहो ॼाणायो वियो आहे। इजलास में इहो फ़ैसिलो कयो वियो त मनसूबे ते आलमी बैंक के तवानाई वारो खातो गॾिजी वेही मसइला हल कंदा। आलमी बैंक तहत पूरे सूबे में $3.5 अरब जो पोर्टफोलियो है। वॾे वज़ीर जो इहो चवणो त इजलास में सिंध सोलर एनर्जी प्रोजेक्ट बाबति ॻाल्हि ॿोल थी। शमसी तवानाई जो मनसूबो $100 मिलियन की लागत सां शुरू कयो वियो आहे। वॾे वज़ीर पारां ॼाणायो वियो शमसी तवानाई जो मनसूबो जेतिरो जल्द मुकमल थींदो ओतिरो बहितर आहे। सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां वर्ल्ड बैंक के कंट्री डायरेक्टर नाजिब बिन हासिन जी वफ़द सां गॾु मुलाक़ात थी है। वॾे वज़ीर सां सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण सरदार शाह याम खान शोरो सलाहकार मंजूर वसाणे ॿिया गॾु हुआ।